काणी हांवें बरयली ह्या दिसा कितें घडटा पळोवन बरयली। ही काणी एका शेड्या चेडवांची, ह्या कांतरान सांगून सोदता हांव काणी मोगाची। ह्या संवसारांत कोणाचेर भरवोस दवरपा जायना, जेन्ना मनीस बदलता म्हणून सांगपा जायना। एक मनशान दिल्ली भास सारकी म्हणपा जायना, जेन्ना मनीस फटयता म्हणून सांगपा जायना। एक चेडे चेडू मोगान पडले, एकामेका थंय मोगान उलोवंक लागले। एकामेकाचो संबंद वाडयले, पूण आखीर वेळार सोडून गेले। एक सारको मनीस केन्ना वायट शिकोवचो ना, त्या मनशा लागीं मोगान रावल्यार केदीं सोडीचो ना। एक मनीस सोडून गेल्यार फाटीं येवपाना, त्या मनशाला